रोटी बनवली गे माई से आलू के भुजिया रोटी बनवली गे माई से देवर जी के भोजन लगवली गे माई से देवर जी के भोजन लगवली गे माँ से भोजन न जेवा हई देवरवा गे माई से भोजन न जेवा हई देवरवा गे माई से बैठल बैठल मटकी चलावई गे माई से बैठल बैठल मटकी चलावई गे माँ से जीवाई के पित माछल हम हलियई गे माँ ऐसे जीवाई के पित माछल हम हलियई गे माई से तोड़ देली देवर नाकल लगा गे माई से तोड़ देली देवर नाकल लगा गे से दौड़ल दौड़ल जाहई खरिहन मागे माई से भैयावा से लहरी लगावई गे माई से भैयावा से लुतरी लगावथी गे माई से से पियवा घरवा आयलन गे माई से खरिहाना वहाँ से पियवा घरवा आयलन गे माई से कैसे तोड़ला देवर नाकल लवा गे माई से कैसे तोड़ला देवर नाकल लवा गे माँ से आलू के भुजिया रोटी बनवा गे माई से देवर जी के भोजन लगवली गे माई से देवर जी के भोजन लगवली गे से भोजन न जेवा हथिन देवरवा गे माई से बैठल बैठल मटकी चलावथिन गे माई से बैठल बैठल मटकी चलावथिन गे से ठीक कैला धनिया गे माई से ठीक कैला धनिया गे माई से जालम दिन के आदता छोड़वला गे आई से जालम दिन के आदता छोड़वला गे माई।